त्यांच्या गोट्यामध्ये पण नाराजीचा सूर आहे लक्षात घ्या त्यामुळे भाजपमध्ये असं त्यांनी समजून नाही नारायण पण आनंदाचं वातावरण आनंद व्यक्त करता येईल त्यामुळे नगरसेवाचे नाराज आहे ते तुझ्यामध्ये बघू शकता एकंदर छत्रपती शिवाजी महाराजां देखिए हम चाह रहे हैं कि यहाँ पढ़ाने का यहाँ लगातार काम कर रहे हैं पत्र भी कियाके पाए इन्होंने अमर गरीब लोगों को बढ़ाया उनके सामने को बुलाया और रबर से बैठे मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ सारे महिला चाहता हूँ आपके माध्यम कम से कम चालीस पैसा चलते जो तो आपने किया नहीं और आज हमें मुंबई में नवी मुंबई में घर माया लेकिन आज ही पूछा था की अभी क्यों अभी मराठी मराठी का विषय क्यों मैं आपके माध्यम ऐसी कहना चाहता हूँ नरेंद्र महदा ने जब दुकानदार का और ग्राहक का जब झगड़ा हुआ था उसको इतना आग में बेल लालने का काम किया उन्होंने की यहाँ पे जो दंगा का वो गया मीराबंद और यहाँ पे सन्मानित रास्ता जो तो के काम किया और जो मारवाड़ी लोग हमारे खिलाफ मोर्चा निकालने का ये किया तो जब से आग में तेल डालने का भड़की यहाँ पे हम शहर बांधी के लोग यहाँ पे हम लोग काम धंधा करते दोस्ती करते खाना पीना साथ में खाते उसके बाद में आज ही नरेंद्र मेहता का है और हम हमारा भी महापौर बना के उनके भाभी को घर घर में अपना महापौर बना हमने सबसे बड़ा लिए हमारे लिए प्लस आपका जो एक का माहौल है ना ये कोटे में रखना आपके भी जो नगर से हो ना तीन तीन चार चार वो चुनता हुए आयो हुए ना वो भी आज नाराज है घर में रखना पोले दिन में उसका परिणाम आपको दिखेगा और नरेंद्र मेहता को आज ऐसा लगता रहेगा कि महापौर आगे वहां सब खत्म हो गया ऐसा नहीं है इसके बाद में बहुत बड़ा संघर्ष चालू रहेगा जिस जिस जगह पे नागरिकों के हित में काम नहीं हुआ मराठी के अन्याय हुआ उस जगह पे हम लोग खड़े रहेंगे पार्टी पीटी कोई भी रहे तो उसे हम लोग को लेना देना नहीं है लेकिन नरेंद्र मेहता को हर पल पल में यहाँ पे संघर्ष का सामना करना पड़ेगा आपके माध्यम से भी मतलब आप ये कहना चाहते हैं कि जान चांदी दिया हुआ ये ये षड्यंत्र है आप देखिए ना खाली बीरा भाईंदर में क्यों भाईंदर में बीरा बाकी तो बाकी भाई तो बाकी का ये क्यों किया हमने तो की जो है ना ये जो हमदार है ना महाराष्ट्र के सब आमदार उनको तकलीफ होने वाली पे है क्या मना करना उनके पेड़ पे गुराठी मार रहे अगर ये नरेंद्र मेहता जैसा मोहरारजी देसाई जैसा, जैसा, जैसा काम करता रहेगा तो उसको संघर्ष अटल है और कुछ ना कुछ जल्दी से जल्दी उनको मालूम पड़ेगा कि मराठी आदमी क्या कर सकता फिर जल्द से जल्द ये सारे प्यारे वाले लोग के संदीप माने भाई भाई आज ही हमें कभी पार्टी सा आ, जारें जारें अच्छा में और मीरा भाईधर महानगर पालिका पंचान की पंचानवे पंचानवे सीटों में अठहत्तर सीट में भारतीय जनता पार्टी ने जीती है और इस जीत के बाद यहां पर जो गुस्सा है वो मराठी समाज का है मराठी राष्ट्र समिति का है इनका कहना है कि मेयर जो है वो मराठी भाषित होना चाहिए अगर मुंबई में मुंबई महानगर पालिका में मेयर मराठी भाषित हो सकता है पूरे महाराष्ट्र महानगरपालिका एकोणीसशे छप्पन मध्ये मोरारजी देसाई नावाची या ठिकाणी बॉम्बे त्यावेळेस त्यांनी अशी झोपूनशाही गाजवली आणि सांगितलं की राज्य जे गुजरात राज्यामध्ये मुंबईत सामील होईल नरेंद्र मेहता आज सांगताय की नाही मी माझी हुकुमशाही गाजवणार आणि इतरचा महापौर हा मराठी शोधित माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला मराठी जनतेला या महाराष्ट्राच्या नागरिकाला आश्वासन दिलं होतं की मुंबईसह सगळ्या शहरांमध्ये मराठी हिंदूच महापौर होईल मग मेहराभंदर मध्ये काय होत आहे नरेंद्र मेसा मेहता असं सगळ्यांना काय ब्रिटिश धरतायत आमदार घर मे वी महापौर एक मेरा भाईकर शहर का खासगीण कराएस तो तो पर मराठी भाषिक मेयर को तो लेकर यहाँ पर सबकी जो है वो की जा रही है और डिमांड भी उसी तरीके से है सर मराठी भाषिक मेयर को लेकर आपका आज आगे बढ़ता है जल्दी से जल्दी उनको मालूम पड़ेगा कि मा, मा मरा कि क्या कर सकता है जल्दी से जल्दी उनको हम मीरा भाईधर में और मीरा भाईधर महानगर पालिका के पंचानवे सीट पंचानवे सीटों में अठोतर सीट जो भारतीय जनता पार्टी ने जीती है और इस जीत के बाद यहाँ पर गुप्ता है वो मराठी समाज का है मराठी राष्ट्र समिति का है इनका कहना है कि मेयर जो है वो मराठी भाषित होना चाहिए अगर मुंबई में मुंबई महानगर पालिका में हो सकता है पूरे महाराष्ट्र में महानगर पालिका में चाहिए तो शक्तिभाषी मेयर उप्पन में मोरारजी देसाई नाम की त्यांनी अशी हुकूमशाही गाजवली आणि सांगितलं की गुजरात राज्य जे गुजरात राज्यामध्ये मुंबई सामील होईल तसंच नरेंद्र मेहता आज सांगत की नाही मी माझी हुकुमशाही गाजवणार आणि इतरचा महापौर मराठीच होईल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला मराठी जनतेला या महाराष्ट्राच्या नागरिकाला आश्वासन दिलं होतं की मुंबईसह सगळ्या शहरांमध्ये मराठी हिंदूच महापौर होईल तो मेरा भईंदर मध्य होता है नरेंद्र मेसा मेहता अ सगना का है आमदार होता घर मे वेरी महापौर मीरा भैंकर शहर का खासगीण कराएस है साफ तौर पर मराठी भाषिक मेयर को लेकर यहाँ पर सख्ती जो है वो की जा रही है और डिमांड भी उसी तरीके से है सर मराठी भाषिक मेयर को आज बढ़ रहा है। देखा अश्विन अश्विन ग्राहक आणि दुकानदाराचा वाद होता त्यावेळेस यांनी सांगितलं की मारवाडी समाजावर हल्ला केला आणि मारवाडी समाजांचा मोर्चा मराठी माणसाच्या विरोधात या आमदारांनी काढायला लावला तेव्हा हा वाद पेटला गेला आता पुन्हा त्याचा एक प्रत्यय येत आहे की तुम्ही एका मराठी राज्यामध्ये हे मराठी राज्य तेच राज्य आहे जिथे एकशे सात हुतात्म्यांचं रक्त सांडलं एकोणीसशे छप्पन पासून एकोणीसशे साठ पर्यंत आम्हाला हा लढा लढावा लागला तेव्हा की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र लढा झाला आणि एक भाषिक राज्य मराठी म्हणून स्थापन झाला त्यावेळेस देखील मोराजी सारखे लोक होते आजही नरेंद्र मेहता सारखे लोक आहेत आणि मराठी माणूस यांच्या विरोधात लढायला खंबीर आहे गोल्डनजी गोल्डन तुम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहात मराठी महापौर व्हायसाठी पण या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेडिंग लावले आहे त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत तिकडे महापौर बसत नाही तोपर्यंत तुम्हाला इथेच थांबून ठेवणार आहे तर तुम्ही हे सर्व जो बॅरिकेडिंग आहे ती ओलांडून जाणार आहेत की काय आज काय पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं पोलिस आमचेच मराठी बांधव आहेत त्यांची सेवा ते करतायत कारण त्यांना दोन्हीकडून त्यांचं सँडविच झाल्यासारखं होतं मराठी मोर्चाच्या वेळेस देखील त्यांना वरून आदेश आले आणि त्यांनी दडपशाही वापरली आजही ते दडपशाही वापरण्याचा प्रयत्न करतात आता तुम्ही बघितलं असेल की बघा हे सगळ्या बाजूने आम्हाला कोंडलेलं आहे परंतु माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण जेव्हा एखादा आदेश देता एखादा आश्वासन देता की सगळ्या शहरांमध्ये मराठीच महापौर होईल अह मीरा भाईंदरमध्ये असं का घडतं आणि मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता तुमचं का ऐकत नाहीयेत आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील लोकांना आश्वासन दिलं होतं की मुंबईसह सगळ्या शहरामध्ये मराठीच महापौर होईल मग नरेंद्र मेहता स्वतः